रिकॉर्डिंग बाय प्लैनेट म्यूजिक। ये छोड़िए दूध वालों के कहाँ जाए छिए कनी हमरो बता न रे बारी में जाए छे डीजे वाला सब मिल देगे हमरा से मिलबी गे चुप छोरा मुंह तोड़ दो रखन छछौरी तू दूध मोबाइल एगो सभी जीता दोसर के लड़ाई कोन छोरा तोरा देल कहूगे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे रखन छछौरी तू दूध मोबाइल एगो सभी जीता दोसर के लड़ाई कोन छोरा तोरा देल कहूगे डीजे वाला अच्छा डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे सुमित सतीश रैमा प्लैनेट म्यूजिक दरभंगा। ये छोरी हमरा बता न तू जल्दी के लगल को तोरा गलिया कहलदी रे छोरा हमरा पे बोल बेज ज्यादा मन के तोरा हमको देबो आधा हां ये छोरी हमरा बता न तू जल्दी के लगल को तोरा गलिया कहलदी रे छोरा हमरा पे बोल बेज ज्यादा मन के तोरा हमको देबो आधा एगो जगह पर रखै चार गो सिम गे ऑनलाइन रहै छोरी रोज रात दिन गे कोन छोरा तोरा देल कहूगे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला तू मलल कोई रे मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे वाला मोबाइल हिनो के दल कोई रे डीजे सुमित सतीश रैमा प्लैनेट म्यूजिक दरभंगा। कहै छौ रंजिता सुमन किसन पूरा क देना छौरी हमर मिशन तोरा सन के छौरा पीछे पड़ल हजार रे रमन जी यादव के बने पई भतर रे हाँ कहै छौ रंजिता किसन सुमन पूरा क देना छौरी हमर मिशन तोरा सन के छौरा पीछे पड़ल हजार रे रमन जी यादव के बने पई भतर रे सुन गे छौरी तू चंदारी काठी